झुंडा सखी लेके आई रहे हीरो होंडा सखी। कतार लगन भाई कहत या लेके आई रहे झुंडा सखी। ई झुंडा का कहाला हो? अरे भाई कौन का कहला वेकनी के मने माने के पड़ी कहाँ से कौना डिक्शनरी में तनी के झुंडा लिखल बारे? अपने मन से जौन चाहबस तो लिख देबसन झुंडा सखी। आ लेके आई रहे हीरो होंडा लेके भागल मोछ मुंडा काथे दून लेके भागल चोली गुंडा। अरे तोरा माई के मने हमरा कहे के मतलब बा ई बताओ ते अपना चोली में सोना के फुटबॉल मने हमरा कहे के मतलब आईफोन ह लोग के सुनल गइल बा चोरावे लसन चाहे गुंडा चाहे टपोरी अइसन तो आईफोन लेके भगियसन मोबाइल फोन लेके भगियसन चाहे लेडीज पर्स रहेला उ लेके भागलसन। तोरा चोली में का चीज धइल बा कि लेके भागल चोली? अरे का गजब के बात बा भाई। ढाठा तो खोरे खारी बांधत रहे झुंडा सखी लेके आई रहे हीरो होंडा सखी। भैया लगन फिर से रोवा लगन के स्वागत बा। तो मस्त रहे के बा मस्ती में आग लागू बस्ती में चले के देखल अब कितना दम बा वीडियो की कस्ती में। लाइक करे के बा वीडियो के चैनल के सब्सक्राइब कर देम लगन। यह सब तो माने कहे के मतलब रोवा लगन के हमरा खातिर बहुत कामयाब चीज़ बा। ओकरा के कहे के मतलब बेकार के बात छोड़ दो के वीडियो से नाता जोड़ दो के लेकिन रुके के सर सबसे पहले अति आवश्यक और जरूरी सूचना केहू भी व्यक्ति विशेष के भावनाओं के आहत करने के लिए ये वीडियो को नहीं बनावल गई। ऐसे एकरा के दिल दिमाग गुर्दा फेफड़ा या कौनो अन्य विषम परिस्थिति में एकरा से सीरियसली ना लिया लगन और मनोरंजन करके भूल जाइए लगन। धन्यवाद। तहनी के दिन शुभ होके भाई हम यह कामना करें। तो चले के वीडियो शुरू कैला। नाजुक बहनी सोनिया नाजुक बानी केहू के नहीं दिले बानी हो। ई भईवा कहता नाजुक बानी ए सैया माने भौजी कहती है नाजुक बानी ए सैया केहू के ना देले बानी। माने एकरा कहे के मतलब का बा भाई? ई काथी केहू के नहीं देले आ कितना नाजुक बिया। अरे पुलिस पकड़ियो सन जान दियो सन नाजुक बाड़ी तो मार तोरा पुछवाड़ा लाल कर दियो सन। तोरा पता बनू 18 साल से ऊपर के माने हो जाई तब शादी करे के बाद नाजुके में शादी कर ले इतना मरिए सनू कि तोर छोड़ जाए थी। लेकिन अब सरकार नियम बदलाव करता उ में कहीं कम बेस कर देवे लेकिन उ नहीं जानत। लेकिन तोरा बड़ा मरिए सन इसन गाना मत गा पहले बता देता नहीं खातिर साड़ी पहन के आई हो हमसे मिले खातिर साड़ी पहन के आई हो। ओठ लाली ना लगावल तुम लई हो। देखो लगन कितना माने कितना एक बुद्धि आ सेंस नाम के चीज एकर लगन है। जौन लड़की अपना कानून बुलावत मिले खातिर साड़ी पहन के अब बताओ जाई तो लंगटे जाई रे तोरा मने हम कहते लंगटे उ जाई आ कहत उठलाली जौन लगावल भूलैया हो। मेहरारू आ चाहे लड़की कहीं जाए के रहेला तो 8 घंटा से मेकअप माने राते से सरियावाला मेकअप कइला सब कुछ कइल शुरू कर दियो। रात के मेहंदी लगा लियो सबेरे उठलाली नहाइल धोइल क्रीम पाउडर करियो तब आएब तो ढेर ना सतैहा हो ऊपर झापर काम तो चलैहा हो। देख लगन आ ओकर अब कहा नाम बा उ कहतिया कि लगे आम तो ढेर सतैया मत हो का दून। अब बताओ तोरा के बोलावता आ सुखले के तरह जाई रे तनी छोड़ ओसे हमरा का करे के बा। आ ऊपर से कहते का दून ऊपर झापर काम चले रे साला ऊपर झापर का कहाला रे? ऊपर झापर काम चलावे तो साला घर ही बैठल मोबाइल पर काम चलाव स तहनी के छोड़ जाए दे। हमार तो कबो मन करता नु छोड़ अब कुछ ना कहें कुछ लेकिन सुधार लसन तनी सेंस के इस्तेमाल करसन भाई। कहाँ बड़सन तहनी के नेहावाले भागले गो गुंडा के रे आइल रहले के हीरो होंडा के रे नेहावाले भागले गो गुंडा के रे। हाँ तो भाई कौन ऐसन दिन बा कौन ऐसन महीना बा जावना में नेहवा पूजवा मुस्कानवा ये तीनों गोड़िन के ऊपर सारवा गाना ना गावसन। कोनो नया ट्रैक आवत तो ऊपर गाइए देता सन नेहवा के लिया देता सन पूजवा के लिया देता सन मुस्कानवा के और 2-3 गो बारी सन ओकनी के लिया देता सन। मने हद बा भाई। अरे तोहनी के मन हम कहतनी कि कोनो ट्रैक पर नेहवा पूजवा की इतना बदनाम कर दिल बड़सन कि अब लोग अपना लइकन के नेहवा पूजवा लेकिन नाम नहीं खे रखे के चाहत। लेकिन का कहल जावे कि के अरे तनी शर्म करसन बुरी ठीक बा। तोहनी के तो कुछ समझ में आई ना आई का कही हो लागल तो पता हो 2 दिन के भीतर ऐसा न रहे हो एक चोरी तोरे हो जाले गरम जैसे हो जाला हीटर। बताओ ना
भाई 2 दिन के भीतर पता लाग गइल बा का वैसन कर चरित्र ना रहे। आए अरे सारे के तर ऊपर निमन चरित्र छोड़बस तहनी तो ओकरा के केनहू के छोड़लसन ना। अब हमरा कहे के मतलब इतना गाना गा देहलसन, इतना गाना गा देहलसन नेहवा पूजवा मुस्कानवा और कौन कौन बाड़ी सुनोकनी पर कि सब कोनो के तहनी के मतलब चरित्र खराब लौकता। कैसे कि जब एगो लड़की के 1000 गोड़ा मिल के साला ट्रोल करियसन तो ओकर चरित्र का निमन रही। केहू सुनी तो कही अरे इहे नेहवा ये पूजो रे तहनी के कहाँ से चरित्र निमन छोड़ले बड़ा तहनी के कामना एंगल से बताओ सन भाई। जोड़ा ले लूं अब दिल के दर्द नहीं सह पाई हम अगिया लगाई सन मर जाई। ही कहो था कि अब दिल के दर्द ना सह पाए अब अगिया लगा के मर जाम रे तहनी के हम का बताइए। अब बताओ तोरा कितना दिल में दर्द बा हैं मने इतना दर्द बा कि ते आगी लगा के मर जीबी। अरे का कहल रे तहनी के तोहरी बदनाम कर बड़सन प्यार मोहब्बत करे वाला लोग के। खैर छोड़ो से हमरा मतलब में पड़ नहीं है लेकिन तोरी स्टेटमेंट एकदम गलत बा। का तुम दिल के दर्द ना सह पाई बागे लगा मर जाए ऐसा करिए मत। अगर तोर बुढ़वा सुन लीनू इतना कुटी तोरा के कि बिहान भइला से तोरा के घर में लॉक बंद करके राखी जन ले लॉकडाउन लगा दी तोरा प्यार में सब प्यार कल छूट जाई जन ले। आइल रहे अपन झुंडा सखी लेके आइल रहे हुंडा। तो भैया लगन आज की वीडियो में इतना ही रहल। मिलम हम अगला वीडियो में। आई वीडियो खाली मनोरंजन के हिसाब से हम बनौले रहनी ऐसा केहू के दिल के भावना के हम ठेस नहीं पहुँचावे कोशिश कर ऐसे एक देखिए लगन भूल जाइए लगन। आ वीडियो को लाइक कर दो लगन भाई। आ वीडियो को शेयर कर दो लगन। चैनल को सब्सक्राइब कर लिया लगन भाई। आ एक और बात बा भाई केहू आओ तो ऐसा लोग की जे खाली वीडियो तन सुखी देख लेता 2 सेकेंड भाग जाता टे ठीक बा। लिंक एगो लगा देता कमेंट बॉक्स में जे हई करो हउ करो तो एतर मत कर लगन भाई। एतर काहे हमरा वीडियो के रिपोर्टेशन खराब करता लगन मार एतर चली हमार वीडियो ऐसे ही चैनल हमार कौ साल से खोलले बनी चैनल आज ले ग्रो ना भइल मार दवा लगन। तनी कम से कम सपोर्ट करक बा तो बढ़िया से कर लगन ना तो कर अइबे मत कर लगन ठीक बा। लेकिन ई हमार पर्सनल ओपिनियन रहल बाकी अपन देख लियो लगन ठीक बा। ओके बाय।